ज़मीन के आबाद करण जा चंद शरई उसूल आहिनि। जेकॾहिं असां उन उसूलनि मुताबिक़ ज़मीन के आबाद कयोसीं त अल्लाह साईं असांखे उन ज़मीन जे अंदर बरकत नसीब फरमाईंदो। हर हिक उसूल ते अमल करणो आहे। पहिरियों उसूल, जॾहिं को बि शख्स ज़मीन जे अंदर फसल पोखण चाहे थो त सभ खां पहिरियां पंहिंजी नीयत खे साफ़ करे, इरादो सुठो करे, आज़म भलो करे। नमाज़ पढ़ूं था अॻ में नियत कयूं था, रोज़ो रखूं था अॻ में नियत कयूं था, वुज़ू ऐं गुसल कयूं था अॻ में नियत कयूं था। त ज़मीनदार जॾहिं ज़मीन में पोख करणु चाहे थो त सभ खां पहिरियां नियत करे। छा नियत करे? त इहा मुंहिंजी ज़मीन आहे। इन ज़मीन जे अंदर मां जेकी शइ आबाद कयां थो इहा अल्लाह जी मखलूक जे फ़ाइदे में इस्तेमाल थींदी। जेकी बि शइ मां आबाद कयां थो, पोख कयां थो, चाहे मां सारियूं पोखियां या वाड़ पोखियां, ये तमाम शयूं अल्लाह जी मखलूक जे फ़ाइदे में इस्तेमाल थींदियूं। इन नीयत सां मां पोख कयां थो। छो त नबी साईं जी हदीस मुबारक आहे। नबी साईं फरमायो, जॾहिं को शख्स को हिकिड़ो मेवेदार वण राहींदो आहे ऐं उन वण मंझां पखी खाईंदा, जानवर खाईंदा या इंसान खाईंदा त इहो वण उन जे लाइ सदक़े जे बराबरि सवाब मिलंदुसि। वण त हिकु दफ़ो पोखे, हाणे उन वण मंझां जंहिंखे बि फ़ाइदो मिलंदो इहो मरी वञे तॾहिं बि इनखे सवाब मिलंदो रहंदो। फसल आबाद कयूं, उहा फसल दुनिया जे जंहिं बि हिस्से में वञे, जंहिं इंसान जे, जंहिं जानवर जे या जंहिं पखी जे पेट में वञे, इरादो जेकॾहिं असांजो सुठो हूंदो त असांखे सदक़े जे बराबरि सवाब मिलंदो। पहिरीं शइ इहा। ॿी शइ त जेकी असां उन में पोख कयूं था उहा हलाल शइ हुजे, हराम न हुजे, का नशे वारी शइ न हुजे। टीं शइ इहा आहे त असां जॾहिं ज़मीन खे आबाद कयूं त उन में इन्वेस्टमेंट हलाल हुजे। ज़मीन जे अंदरि जेको बि ख़र्च कयूं था उन में हिकिड़ो बि रुपयो हराम जो शामिल न हुजे। चोरी जा पैसा न हुजनि, चोरी जी दवा खाद न हुजे, सूद जी दवा खाद न हुजे। हराम खां पाकीज़ा फसल आबाद कयो। टीं शइ आहे, इन्वेस्टमेंट हलाल हुजे, हराम जी न हुजे। चौथीं शइ, ज़मीन में जंहिं बि मज़दूर खां कमु वठूं त उनखे पूरो हक़ अदा कयूं। चाहे किसान आहे या वरी मज़दूरी ते असां को ख़ासि कमु करायूं था ज़मीन जो त उन जी मज़दूरी मुकम्मल अदा कजे। पंजी शइ, जॾहिं फसल तैयार थी वञे त अख़राजात, कर्ज़ वग़ैरह कढण खां पहिरियां उन फसल जी ज़कात कढणी आहे, उशुर कढणो आहे। हर फसल जे अंदरि, हर आबादी जे अंदरि शरीयत में ज़कात आहे। जेकी बि क़ीमती शइ आहे, हाणे त हर शइ क़ीमती आहे। गाहु पोखियो उहो बि विकिजे थो, बों आहे उहो बि विकिजे थो। जेकी बि शइ क़ीमती आहे त
तव्हां उनखे खपायो था त उहा शइ उन जी ज़कात कढणी आहे, उशुर कढणो आहे। ऐं छहीं शइ, आख़िरी शइ, जॾहिं फसल तव्हां मुकम्मल पंहिंजे इस्तेमाल में आंदी, कटाई करे उनखे ज़कात वग़ैरह अदा करे छॾी त हाणे अल्लाह जो शुक्र अदा कयो। घणा माण्हू हिकिड़ी फसल खणण खां बाद अगली फसल ताईं हमेशह रोईंदा रहंदा, फसल सही न थी, बिज सही न हुयो, शिकवा शिकायत, ज़ुबान खां शिकवा शिकायत कढणु इहो अल्लाह खे पसंदि न आहे। हर वक़्त दाह रोइणो, शिकवा शिकायत इहा का सुठी शइ न आहे, पसंदीदा शइ न आहे, इहा आहे नाशुक्री जी अलामत। त जॾहिं आबादी मुकम्मल तव्हां खणी वञो त अल्लाह जो शुक्र अदा कयो, छो त असांजी एतिरी बि औकात न आहे। इहो त अल्लाह जो करम आहे जो अल्लाह साईं असांखे इहे नेमत नसीब कई।